जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ज्योति आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल सीजी ब्लॉगर ज्योति सूरज में। और आशा करत हूँ संगवारी हो आप सब स्वस्थ हो, मस्त हो। त आज एक अउ नया ब्लॉग वीडियो के साथ आप मन के सामने आए हूँ संगवारी हो। ब्लॉग में बने रहू, काबर कि आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ मोर ऑनलाइन शॉपिंग के जितना भी, मतलब मोर तरफ से जो रिव्यू है, जितना भी मैं ऑनलाइन शॉपिंग करे हूँ ओकर रिव्यू मैं बताहूँ संगवारी हो, और दिखाहूँ कि मैं का का ले हूँ ऑनलाइन शॉपिंग से और कहाँ से ले हूँ वो भी बताहूँ संगवारी हो। त वीडियो में एंड तक बने रहू, पूरा देखू मोर वीडियो ला। और मोर चैनल में अगर नया हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर दूहू। मोर वीडियो अगर पसंद आही तो लाइक, शेयर, कमेंट तो ज़रूर करू संगवारी हो, काबर कि आप मन के कमेंट मोर बर बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट है। त वीडियो में बने रहू संगवारी हो। चलो स्टार्ट करथन। तो संगवारी हो, हमन पहली कहाँ से स्टार्ट करथन? हमन स्टार्ट करथन मैं जो मेकअप के प्रोडक्ट्स ऑनलाइन ले हूँ ओखर से। मैं पहली आप मन ला ये दिखाथों संगवारी हो, एमे हे का का है, एमे कॉन्टोर है, हाइलाइटर है और का बोलथे एक चीज कंसीलर। कंसीलर, ये तीनों है संगवारी हो। ये मोला थोड़ा सा महंगा जरूर पड़िस हे, लेकिन बहुत ही अच्छा। और ये ब्रश के पूरा सेट है संगवारी हो। एमे ब्लेंडर नहीं, एमे ब्लेंडर, हाँ, एमे ब्लेंडर भी आ रही संगवारी हो। ये ब्रश के सेट, एमे ये ब्रश जो है देख सकते हो, ये मोला एमे मिले से फाउंडेशन वाले ब्रश है संगवारी हो। और कॉम्पैक्ट पाउडर मिले से, ये कॉम्पैक्ट पाउडर बहुत ही अच्छा है, मोला अच्छा लगिस हे। एमे दो टाइप के है, एक स्पार्क मतलब जो चमकीला टाइप के रहिथे वो, और एक ना प्लेन वाला। देख सकते हो संगवारी, प्राइमर और का मिले से फाउंडेशन भी मिले से, जो कि यूज़ हो चुके हैं, तो मैं ओला अलग से रख दे हूँ। अब मैं दिखाता हूँ अपन ज्वेलरीज वगैरह। हाँ, ये पहले तो ये बताता हूँ, ये मिनी लिपस्टिक भी बहुत ही कम प्राइस में मिलिस हे, अलग अलग शेड के, अलग अलग कलर के है। तो देख सकते हो संगवारी, बहुत ही सुंदर है। और एखर से पहली मैं अउ एक मिनी लिपस्टिक अपन बर मंगा चुके हूँ, खत्म हो गए, तो फिर मैं सेकंड अउ मंगवा हूँ ये वाले। अउ दो तीन झन ला अउ मैं मतलब सजेस्ट करे हूँ कि ये वाले लो करके, तो वहू मन लिस हे संगवारी हो। बहुत ही ट्रेंडिंग रहिस हे कुछ टाइम, बहुत अभी भी चलत है, बहुत झन खरीदे ये वाले। तो देख सकते हो संगवारी हो, मोला बहुत पसंद है। और एखर साथ ये वाले इयरिंग भी आए हैं, बहुत ही प्यारा है, दोनों मोर बहुत अच्छा लगिस हे, देख सकते हो आप मन। और सेट में ले हूँ संगवारी हो, ये और ये वाला, ये वाला भी देख सकते हो संगवारी हो, बहुत ही प्यारा है। एमे कमल फूल वाले डिजाइन बने हैं, एमे भी इयरिंग है। और अब मैं दिखात हूँ एक अउ चोकर है, जो कि थोड़ा साउथ इंडियन टाइप के ट्रेडिशन टाइप के दिखथे। देख सकते हो संगवारी हो, मतलब पास से दिखा देती हूँ। ये पर कह रही है, ये भी बहुत अच्छा है। वो अब मैं दिखात हूँ आप मन ला बहुत ही सुंदर से ये इयरिंग चैन वाला, जो कि एक समय बहुत चलिस हे, अब फिर से स्टार्ट हो गए। देखो संगवारी हो, दिखत हो कैसे, देखो पास से दिखा देता हूँ, बहुत ही सुंदर है, डिजाइन भी बहुत सुंदर है और क्वालिटी भी अच्छा है। मन ला एक नेकलेस सेट, ओला भी मैं ऑनलाइन ही मंगा रही हूँ, ये देख सकते हो। ये वाला सेट, ये भी बहुत पॉपुलर है, देखे हो आप मन, बहुत जन के पास रहिस होही। देखो, एखर साथ ये भी है संगवारी हो, पहिने में थोड़ा दिक्कत जाही, ऐसे लगा के दिखात हो। ये अउ दो, मतलब इयरिंग अउ बिंदिया दोनों आए संगवारी हो। ये रहे इयरिंग, बिंदिया भी बहुत सुंदर है संगवारी हो, देख सकते हो आप मन। और इयरिंग, कमेंट करके बताहू संगवारी हो कैसे लगिस आप मन ला। ठीक, खाए भूल गे रहेंव। ये भी बहुत ही सुंदर है संगवारी हो, देखो बहुत ही सुंदर है, मोला बहुत पसंद है इसलिए। ये देखो, है ना, बहुत सारा कलर है एमे। जो भी साड़ी, जो भी ड्रेस पहनत हो, ओकर साथ मैच करके आप मन अपन आई मेकअप कर सकते हो। बहुत सुंदर है। तो संगवारी हो, अब मैं हा आप मन ला दिखाने वाला हूँ कंगन के सेट, बैंगल वाला, मतलब ये भी थोड़ा साउथ इंडियन टाइप के लुक क्रिएट करथे। मोला साउथ इंडियन लुक अच्छा लगथे करके मैं थोड़ा ओकरे से मैच करता हुआ कुछ कुछ मंगा हूँ। तो देख सकते हो संगवारी हो, बहुत ही प्यारा डिजाइन है। हालांकि थोड़ा कलर सोना टाइप के एकदम मतलब दिखथे ज़्यादा ही, लेकिन बहुत ही सुंदर है। सब ज्वेलरी वगैरह जो मंगाए हे वो, और मेकअप वगैरह के सब मैं दिखा चुके हों लगभग। अब संगवारी हो, एक अउ बचे हे जेला मैं लास्ट में दिखाहूँ, ये मोर फेवरेट हरे, अब बहुत ही सुंदर है, लास्ट में दिखाहूँ संगवारी हो, वीडियो में बने रहू जरूर। तो संगवारी हो, मैं हा मतलब सब अपन कॉस्मेटिक जो ऑर्डर करे रहेंव ऑनलाइन और ज्वेलरी वगैरह सब दिखा चुके हों। तो अब मैं दिखात हों ड्रेस जो कि मैं ऑनलाइन मंगा हों। सब झन डरथे संगवारी हो कि ऑनलाइन अच्छा आही कि नहीं, अच्छा आही कि नहीं। मोला शुरू में थोड़ा डर रहिस हे, लेकिन जैसे जैसे मंगात गे हों, मोर डर दूर भगत गिस हे। तो सबसे पहली मैं हा ये ड्रेस मंगाए रहे हों, एकर फोटो मैं आप मन ला दिखाहूँ ओमे, देख सकते हो संगवारी हो। एला भी जानते हो काबर कि बहुत झन लिस हे ये ड्रेस। मैं खड़े होके दिखा देथों। देखो संगवारी हो, एकर फोटो आप मन ला मैं दे दूँ, नीचे देखहू आगे, मतलब। अब मैं दिखात हूँ कुर्ती, कुर्ता सेट। ये एम्ब्रॉयडरी वाले हरे संगवारी हो, देख सकते हो। ये पैंट हरे और ये ओखर हरे कुर्ती ऊपर के। ये देखो संगवारी हो, ये भी एम्ब्रॉयडरी है और बहुत ही प्यारा डिजाइन है, कलर भी बहुत सुंदर है। और नेक्स्ट अब मैं दिखात हूँ आप मन ला ओकरे ही जैसे एक और कुर्ती। ये एकर पैंट हरे, एकर नीचे में जो डिजाइन है संगवारी हो, बहुत ही सुंदर नेट वाला डिजाइन है, आप मन देख सकते हो। और ये है एकर ऊपर के रेनबो वाला जो कलर आथे आजकल चलत हे, वही संगवारी हो, बहुत ही सुंदर है, बहुत ही सुंदर, मोला बहुत पसंद है। अब संगवारी हो, नेक्स्ट दिखात हों बब्बू के पापा के पसंद के साड़ी, और मोर बर ऑर्डर करे रहिस हे एनिवर्सरी में, हमर वेडिंग एनिवर्सरी जब रहिस तब। ये साड़ी बहुत सुंदर साड़ी है, मोला शुरू में पसंद नहीं आत रहिस हे, लेकिन बोलिस हे कि मैं देत हों ना गिफ्ट, त मोर पसंद से रही, ऐसे करके त ये साड़ी ऑर्डर करिस हे मोर बर। देख सकते हो संगवारी हो, एकर फोटो मैं डालहूँ संगवारी हो। बहुत दिक्कत होथे वीडियो ब्लॉग शूट करे में, काबर कि जेखर मन के लइका होही, ओमन तो समझ ही सकथे कतना दिक्कत जाथे। ऑनलाइन ये रेडीमेड ब्लाउज और जो पहने हों वो वाले ब्लाउज, ये दोनों मोला, बिट्टू मत फेंको, रखो उसको, कुछ भी सामान पकड़ के नीचे ही फेंकना है, ओकर आदत हो गई। तो ये दोनों ब्लाउज का है, ओपन रहिस, त मैं एकर में स्लीव्स लगा दे हूँ दोनों। एमे स्लीव्स नहीं लगे, बट पीछे से पैक करवा हूँ संगवारी हो। एला भी वैसी, और बहुत ही कम प्राइस में मिलिस करके मैं दोनों कॉम्बो मिलिस हे त ले लेंव संगवारी। बहुत ही सुंदर ब्लाउज है। फेंक दिया ना, देखो कैसे खेलत हे बिट्टू हा। माऊ, इधर देखो। ए बिट्टू। अब ये संगवारी हो, मम्मी के बर्थडे प्रेजेंट रहिस हे मोर साइड से, एकरो फोटो मैं आप मन ला दिखाहूँ। ये देखो, एकरो फोटो मैं आप मन ला एक एक करके सबके पीछे एक एक फोटो लगा दूँ संगवारी हो, आप मन देख के समझ जाहू। बहुत ही सुंदर शाइनिंग है एकर साड़ी के, ठीक है। ये भी बहुत सुंदर ये डिजाइन है एकर, कलर भी बहुत सुंदर है, ये भी मम्मी के पसंद से है, देख सकते हो। तो संगवारी हो, मम्मी बर मैं हा एक अउ चोकर ऑर्डर करे हूँ, अभी कुछ दिन पहले ही करे हूँ, ये कुछ दिन पहले ही आए हे, देख सकते हो, बहुत ही सुंदर है। मम्मी के ही पसंद के हरे। और मैं छोटे छोटे इयररिंग्स भी आहे, टॉप्स टाइप, ये भी बहुत सुंदर है, देख सकते हो, बहुत ही प्यारा है। तो संगवारी हो, अब मैं एकर अनबॉक्सिंग करत हूँ, देखो आप मन, एकर पैकेजिंग खराब नहीं बोल सका, लेकिन उतना अच्छा पैक होके नहीं आय रहिस हे, ऐसी टाइप के आय रहिस हे, ऑर्डिनरी टाइप, लेकिन प्रोडक्ट बहुत अच्छा रहिस, त मैं एला इग्नोर कर दे हूँ। और संगवारी हो, ये आहे चार पीस, मतलब दो जोड़ी आहे, बहुत ही सुंदर लगिस मोला, बहुत ही ज़्यादा। माऊ गिर जाओगे बिट्टू। ये आज देख सकते हो, बहुत ही सुंदर, मोला बहुत ही पसंद आइस हे, ये वजह से मैं एंड में दिखाऊँ करके सोचे हूँ। बताओ कमेंट करके कैसे लगिस आप मन ला। ठीक है संगवारी हो, ऑनलाइन शॉपिंग के रिव्यू कैसे लगिस, मोर ऑनलाइन शॉपिंग के जो भी प्रोडक्ट मैं मंगा हूँ कैसे लगिस आप मन ला, मोला कमेंट करके ज़रूर बताओ। और पता नहीं ये वीडियो में रील्स बनाए में भी मजा आइस हे। और एक अउ प्रोडक्ट है संगवारी हो, मैं सैंडल मंगवाए रहे हूँ ऑनलाइन, बहुत ही सुंदर है, ओला मैं अलग साइट से मंगवाए रहे हूँ। त फाइनली मैं अब बता देथों संगवारी हो कि मैं कहाँ से मंगा हूँ। मैं सब सामान ला मीशो से मंगवा हूँ। बहुत ही अच्छा, मतलब ऑनलाइन शॉपिंग ऐप हरे, मोला बहुत पसंद आइस हे। हो, मैं हा आप मन ला दिखा चुके हूँ अपन सब सामान। और बिट्टू ल देखो, मेरा बच्चा, मेरा सोना, मेरा सोना बच्चा बिट्टू, नहीं बिट्टू, देखो ऐसी ऐसी खेलते हैं। नहीं माऊ, अरे मेरा बाल बिट्टू, रुको। ये आईना ल देख देख के हंसथे संगवारी हो। उधर देख, उधर, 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 छोड़ इसको। माऊ को देखो, माऊ को देखो, ऐसे खेलथे संगवारी हो। बदमाश बच्चा हो गए बहुत। अभी 2 दिन से शांत है थोड़ा। तो संगवारी हो, मैं नीचे आ चुके हूँ। और एक अउ जो आप मन ला बोलत रहे हो ना कि कुछ छूट गए, शायद सैंडल करके बताओ मैं आप मन ला। तो सैंडल हरे ये, देख सकते हो, एला भी मैं ऑनलाइन ले रहे हूँ और दूसरा साइट से ले रहे हूँ वैसे एला। ये भी बहुत कम प्राइस में मोला पड़िस हे, बहुत ही सुंदर है। मैं आप मन ला पहन के दिखाथों संगवारी हो। देखो संगवारी हो, ऑन हो गया हो। और ये भी मीशो से ही हरे, ये भी अच्छा मिलिस मोला। ये कॉम्बो जितना ज़्यादा लूँ, मतलब तीन चार कॉम्बो वाले आथे, उतना ही कम पड़थे संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला अतना ही दूर तक रखथन। आशा करथों कि आप सब ला अच्छा लगिस होही आज के वीडियो, और कमेंट करके बताहू संगवारी हो कैसे लगिस। और चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो। तो नेक्स्ट वीडियो मिलथन संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, बहुत सारा ऐसे मतलब अउ हे, दो तीन ठो छूट गे हे कपड़ा, जे मन ला मैं हा डाले नहीं हो। त संगवारी हो समझ जहू, काबर कि मैं जीन्स भी एखर अलावा ऑर्डर करे रहे हो अउ हेयर स्ट्रेटनर कर्लर भी। त बताहू संगवारी हो आप मन ला कैसे लगिस।